अरे तोरा ढेर प्यार के बुखार चढ़ल बा। तोरा हिम्मत कैसे भइल हमरा बहिन से प्यार करे के? रे मारब सही करा के एक और प्यार के भूत उतार दोस्तों, मारब सही करा के। दिहलू जखम तू गहरा तोड़ दिहलू ने के नाता भले मर जाई दुआर पतहरा सगरू अनहरिया बुझाता। अब तो अखियन से गिराता लोरे सनम काहे हो गइलू इतना कठोर सनम है काहे हो गइलू इतना कठोर सनम है काहे हो गइलू। मुझे अमित राज कलमालपुर हाट। एक बार आके गरबा लगा लो देख लो कैसन भइल बाटे हालो। बस एक बार आके गरबा लगा लो देख लो कैसन भइल बाटे हालो। काहे मिटावा तारू प्रेम कहानी अभी न कुछ बुझाई दरजनी सुन जा मानस रानी बाद में याद हमारे आई। जानी तू रह प्रीतिया के डोर सनम काहे हो गइलू इतना कठोर सनम है काहे हो गइलू इतना कठोर सनम है काहे हो गइलू। आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। निशा हमरा संगे मुझे अमित राज बता दो जमाना से कि तू हमरा कलमालपुर हाट। बता दो खाके कसम कही सुना सनम हो छोड़ब न साथ तहर जन्म जन्म हो। खाके कसम कही सुना सनम हो छोड़ब न साथ तहर जन्म जन्म हो। राइटर मनोज से नाथ कहेले जन कर बेवफाई होई बदनाम सुना प्यार के नामावा ऐसे दीवाना जे पिटाई। नहीं कर दीपक के मन थोड़े सनम काहे हो गइलू इतना कठोर सनम है काहे